सरस्वती पूजा समिति आप सभी का हार्दिक स्वागत और अभिनंदन करती है। जी हाँ, बोलिएगा सरस्वती माता विद्या के दाता, सरस्वती माता विद्या के दाता, साल भर पर आती है विद्या देकर जाती है। दोनों हथवा उठा के जयकार कइले, चढ़ी टोली पर माई के भसान कइले। दोनों हथवा उठा के जयकार कइले, चढ़ी टोली पर माई के भसान कइले। जितने भी सरस्वती पूजा समिति के सदस्य हैं उनसे निवेदन है कि ट्रैक्टर के आगे पीछे रहेंगे, क्योंकि लफुआ लड़का सर इधर उधर घूम रहा है और उस पर नजर बना के रखे। जी हाँ, गाना बजाइए बजाइए, आगे बढ़िए। लाल पियर लाल उड़ा के डीजे के वॉल्यूम तनी बढ़ा के, डीजे के वॉल्यूम तनी बढ़ा के। लाल पियर लाल उड़ा के डीजे के वॉल्यूम तनी बढ़ा के, तनी बढ़ा के। सरस्वती के मन में ध्यान धइले, चढ़ी टोली पर माई के भसान कइले। दोनों हाथवा उठा के जयकार कइले, चढ़ी टोली पर माई के भसान कइले। कार छौरा है सिगरेट पी के धुआं धुआं कइले बारे, सब लोगवा का कही कि सब लफुआ के टोली ज्यादा भसान करे। त आराम से रह, आ तेरा सिस्टम में रह, ठीक बानू? न तो सिस्टम फरा दे 2 मिनट में, काहे के माई के भसान हो रहल बा इहां। अब न समनु आज नाचत साथे, सुकृत प्यार के धई के हाथे, सुकृत प्यार के धई के हाथे। अब न समनु आज नाचत साथे, सुकृत प्यार के धई के हाथे, धई के हाथ। अपना जिला के आन बान शान कइले, चढ़ी टोली पर माई के भसान कइले। दोनों हथवा उठा के जयकार कइले, चढ़ी टोली पर माई के भसान कइले। SCP रिकॉर्डिंग स्टूडियो, फेनहारा बाजार।